भैया जौन सरवा दूसरा के संपत्ति हर पे ओकरा के पटीदार कहल जाला। जौन सरवा लेबर के पैसा मारे ओकरा के दोगला चोट ठेकेदार कहल जाला। रे ई काम करे आइल बा कि ठेकेदार आ पटीदार के गरिया के वीडियो बनावे आइल बा। जानता रे एक दिन एकर पटीदार एकर मार ले रहे जमीन, वही दिन सरवा ठेकेदारो एकर मार ले रहे पैसा। अच्छा से सरवा दोनों पर भरकल रहेला। हेलो गाइस, ओके बाय। ए पार्टनर, हाँ पार्टनर, मसाला बनो ना पार्टनर, पहले वीडियो बनो तब नु ठेकेदार भाई तो तोरा साथे साथे हमनियो के गाड़ी जोरा से मारी। जा हो सार लो 9 बजे के डिप्टी में 10:30 बजे अइबलो, ओकरा बाद पूछबलो जे का कइल जा। ते हम काहेला टेंशन ले लेबन सर, ठेकेदार आवते बा कह दे कि दुगो उधर कुत्ता वीडियो बनावता सर। ए पार्टनर, ई साला उजर कुत्ता हमनी दोनों के कहलक का? ना रे साला, हमनी कोई तो मार के करो अभी लाश ना गिरा देती। अच्छा पहले छोड़ गिरा ओकरा बाद लाश गिरावे के बात करिए। मौगा आठी साले अगर मरद बारे नु तो चल मारल जाओ गिरा के, ना तो मौगा बारे तो बैठ के सुन हम चलता नहीं। रे हमनी के साचो के मरी ह सकारे, भूखाइल कुत्ता खानी ताकत तरल सो हा दास चितराइल जाता। ए तावे दे ना मारला मार खाइल हमनी के रोज के उठौनिया बा। ना रे भाई, हम झगड़ा ना करे, बाहर भीतर में रुपया कमाई के मार झगड़ा करे। आवे से पहले हमार माई कहल बाबू बाहर जाते रहते केहू से अजुराइए मत, लेकिन हम ना अजुरा। लेकिन बात जब इज्जत आ गइल बा तो चल सरवा के मारल जाओ। तुम लोग काम करने आते हो या लड़ाई झगड़ा करने आते हो? आइंदा से गलती हुई ना तो लात मार के काम से निकाल दो। बाप रे बाप पार्टनर, का माल बिया रे साला। हम ना जानत नहीं कि ठेकेदारवा की बेटी इतना सुंदर बिया, साक्षात हीरोइन। ए मैडम जी आई लगा मार कहता। क्या बोला रे सरे हुए हम क्या थे? जरा फिर से बोल। मार चप्पल के तेरे शकल न बिगाड़ दी ना तो मैं भी ठेकेदार रामचंद्र की बेटी नहीं।